पर्वतर अधिपति काली साधक नाम प्रसिद्ध आमर काली शंकर पर्वत पाखरे रही अच्छी पद्म पोखरीटा पद्म पोखरीर अधिपति मुनि जे पूर्व डाकबी यही मोर शिष्य कालीदास काली बास दुई जन को डाकी सारा यही रेवत पर्वतर सब बास्ता प्रलोभन करी कालीदास कालीवास अविलंबे छुट्टी आस अविलंबे मोहरी निकटे आशा कालीदास मोर शिष्य तमे दुई जन तुमको डाकिबार अभिप्राय मोर रेवत पर्वतर अधिपति मो रेवत पर्वत त्रिपुर अनंत करती काली साधना रेवत पर्वत त्रिपुर अनंत करती काली साधना हेवी शक्तिशाली बोलो जय काली हेवी शक्तिशाली बोलो जय काली यह आते भावना रेवत पर्वत त्रिपुर अनंत करंती काली साधना पर्वत अटे अधिपति मोहे नाही जाई जनतापति रेवत पर्वत अटे अधिपति नाही डर मत जंतुपति नाही तू खतर करिछ अधीर नाही की खतर करिछ अधीर एई खाली हेवी अधिपति रेवत पर्वत त्रिपुर अनंत करती काली साधना शिष्य कालीदास कालीवास बर्तमान आम काली पूजा करवा ठीक काली पूजा करवा सजग रही आस आस ए काली पूजा करवा आरंभ जय मां काली जय मां काली पूजा अर्चना आरंभ करुच्छी माँ हेले सर्वप्रथम रे माँ काली देवता आशीर्वाद करी जाओ माता
কালী শঙ্কর বুঝার্চনা করুছি তোতে জয় মা গো কালী করুছি অলি দিয় মা ভকত মাগুছি শকত দিয় গোবার শক্তি স্বরূপিণী জয় মা গো কালী করুছি অলি দিয় মা ভকত মাগুছি শকত শক্তি দিয় শক্তি স্বরূপিণী মা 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 আসলে তোরা দুয়ারে করুছ ভক্তি শক্তি স্বরূপিণী বারে দেয়গ শক্তি কালিদাস কালিবাস মহর ভক্ত আশীর্বাদ কর মাত দৈন আশীষ আশীষ দিয় গোবারে শক্তি জননী শক্তি স্বরূপিণী নাম তোহরা পড়ি জয় মা গো কালী করুছি দিয় মা ভক্তি করুছি দিয় শক্তি স্বরূপিণী জয় মা গো কালী করুছি দিয় মা ভক্তি মাগুছি শক্তি দিয় মরে শক্তি স্বরূপিণী মা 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 কালী মা এই মোর দুই শিষ্যକୁ আশীর্বাদ কর গো মাত ଆଉ মতে ବି আশীর্বাদ কর দীর্ঘ জীবী হেবি দীর্ঘ জীবী হেই উড়াই বিজয় কতন মাত জয় মা কালী এ শিষ্য মাত মত କରିଛନ୍ତି আশীর্বাদ আহা গুরুদেব অবিলম্বে ছুটি যা এই রৈবত পর্বতর সেই পদ্ম পোখরী নিকটে হেলে পদ্ম পোখরী নিকটরে তুমি দুহ জকি বসিথিব শুনিছ তা ଆପଣଙ୍କର ଆଜ୍ଞାରେ ନିଶ୍ଚୟ ଯୋଗୀ ମୁଖିବେ ନିଶ୍ଚୟ ଜକି ବସିଥିବ সেই ପଦ୍ମ ପୋଖରୀକୁ ଯିଏ ପାଣି ପିଇବା ପାଇଁ ଆସିବ ତାଙ୍କୁ ତୁମେ ବନ୍ଧନ କରିବ ତାପରେ ମୋ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବି ଜୟ ମା ଚାମୁଣ୍ଡା ଆସ ଶିଷ୍ୟ ଚାଲିଯିବା ସେଇ ପଦ୍ମ ପୋଖରୀ ନିକଟେ ଆସ ତମେ हेलो जे व्यक्ति की काली शंकर रूप अभिनय करथिले
ତାଙ୍କର କଳାରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଖୁସି ହୋଇ ଚଟୁ ମନ୍ତ୍ରୀ ଗ୍ରାମର ଭୁବନେ ମାଝି 20 ଗୋଟି ଭାରତ ମୁଦ୍ରା